शिक्षण मळी जना आपण समाजेर लोक MLA बणेच, MP बणेच, ग्रामपंचायती, जिल्हा पंचायती मेंबर बणेच। न तो कांई बार आपण जो जात नानकी जात छ, ये मोठ जातेवाळा आपणेन खुंदन खा जावच। ओ बदले आपण जो सवार आज 10 तारीख जो सप्टेंबर महिना 2025 कांई बार जो फ्रीडम पार्केम कांई बार बृहत रैली छ, ओर माई से भाग लेणु लागोच। चा तो आपण समाजेर तेलंगाणार लोक भी अन्याय वेरी छ। तेलंगाणाम भी काँग्रेस गवर्नमेंट छ, अन कर्नाटकेम भी अन्याय वेरी छ, अत भी काँग्रेस गवर्नमेंट छ। ओर बदले हम गवर्नमेंटरी कांई लढाई कररे कोनती, पक्षरी कांई लढाई कररे कोनती, पण हम कांई मांगरे छा कतो हमार समाजेन अन्याय न वेणु, हमार समाजेन कांई बार जो लारेती चालती आवच रीति रिवाज हनुज हमेन चाणु, जो कांई वळ मिसळायला करन वसो कांई गडबड केतो कांई बार हमार समाज अन्याय वच। ओर बदले से भळन आपण समाज उठतो मात्र आपणेन न्याय मळच, न तो मोठे समाजवाळा आपणेन खुंदन खा जावच। ओर बदले हम कांई जो केरे छा ई सत्य छ, समाजेन कांई बार एचरिके देरे छा। जो आपण लार जमानेम आपण बाप दादा ब्रिटिशेवाळेती जो लढाई करते ते कच, जो पलडाप उबरंग गोपड़े माई भाटा घालन कांई बार दबेरते ते कच ब्रिटिशेवाळेन, असो आपणो समाज छ। आपण समाजेन कांई बार जो ब्रिटिशेवाळा चमकन, ये कांई बार चोर चमकन, जो छिया जणे साथी कांई बार सर्टिफिकेट देते कच लारे जमाने माई, असे आपण कांई बार आज एक आचेती वाटेन आये छा, आज घरदार बणा मेले छा, कतो ऊ जो बाबासाहेब आंबेडकर आशीर्वादेती। ओर बदले आपण सेवालाल महाराजेन, बाबासाहेब आंबेडकरेन कनाई भूलनो न, का कतो आज बाबासाहेब आंबेडकरेन कांई बार आपण घरे जो फोटो मेलन पूजा करणु लागोच, का कतो कन्ना मनक्यान कांई बार जो आचो ओन अधिकार मळच जना कांई बार आपण आंग आवा छा। आज आपण समाजेम तो कोई छेनी जो पार्लिमेंटेम वाते करेवाळो। पहला एक आपणो समाजेरो एक पूर्वेती पश्चिम, उत्तरे दक्षिण जो गोर समाजेन एक जको डॉक्टर उमेश जाधव भी आये तो आज ऊ विन होतो तो मंत्री भी आतो, पण छोटा मोटा थोड़ा गड़बड़ करना के ना ऊ पड़गो। आज आपण समाज कोई पूछेवाळो छेनी। अद भी आपण कर्नाटकेम कांई बार जो कांग्रेस माई कोई मिनिस्टर बणिये करन केरते हम, जो प्रकाश राठोड भिया, केटी राठोड बेटा छ बाप, घणदारो कांई बार राबरो कांग्रेस माई एक निष्ठावंत महान व्यक्ति छ, ओन ते मंत्री बणाया करन केरते, ओनी मंत्री बणाया कोनी। एकैक विजयशाली एक आपणो समाजरो जो हावेरी जिल्ले माई विन्यो जको आपणो भाई जो छ रुद्रप्पा लंबाणी, ओन तोई कांई बार मंत्री बणाया केते, पण मंत्री बणो कोनी, बणाया कोनी, कांई कोर माई संचय की भगवाने मालम छ। फिर भी कांई बार हम कांई काचा की आपणे समाजेन न्याय मळणो, आपणे समाजेन मोटो मोटो अधिकार मळणो, जना आपण समाज आंग आवच, न तो आपणो समाज लार रेणु लागोच, लार रेजावच। आपले दया करन उठो, उठो, उठो गोर भाई, जागो, जागो, जागो। जागन कांई बार आपण समाजेन आज गोर शिकवाड़ विये, गोर सेना विये, जो आपण समाजेन मोठे मोठे नायक, कारभारी, डाये, साडे, नसा भेसा भी विये, से कांई बार भळन जो 10 तारीखेर जो एक बृहत धरणी छ, शांतेती धरणी करणो, कोई भाटा ना मारणो, कोई कांई बार, जो कुणसी भी आपणे कांई बार समाजेम बट्टो लागे सो काम ना करणो, उज मार प्रार्थना छ। शांति धरणी करणो, आपण जो वत एक मंत्री बलान आपण मनी पत्रा देणो, जना आपणे न्याय मळच, उज मार प्रार्थना छ, मार प्रार्थना छ। ये समाजेन आंग घालन कई एक लोक लाभ लेवाळ घणे लोक छ, वसे लोकुन कांई बार आपण भरोसो न पकड़नो, का कतो समाजेन कांई बार आंग घाल दचन, वो कांई बार पिसा कमारे के लोक समाजेन कमावाळ छ, वसे आपण कांई करे वेनी। फिर भी आपण समाज आप लढाई, आपण कांई बार होराट करणु लागोच, होराट करन कांई बार आपण जीतणु लागोच। मार कांई ओळी वाकड़ी फाड़ खोड़े मला माफी करो, फिर भी कांई बार समाज वास्ते कुण राबच, उन कांई बार न्याय दो, उज मार प्रार्थना छ। सेन पलका पलका सुभाष चव्हाण, ये कार्यक्रम कांई बार आंध्र प्रदेश लोक आणो, तेलंगाणा लोक आणो, महाराष्ट्र लोक आणो, चाहे तो कांई बार भारत देशेम कतकतेर लोक मोटे मोटे VIP लोक छ, ओसे आन कांई बार स्टेज पर बेसन कांई बार वत नाम लखाणो, म वतेती आयचु, वतेती आयचु केन, कतो वत लखाय तो कांई बार तमेन कांई बार स्टेज पर वाते करायला लगाडच। सेन धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद।